ये आठ हो गए। पुरौनी नहीं है ना? नाम नहीं कमाने। बांध लगे। अब हमर आगे आगे आइस हे। चल बेटा। ये हो तो नहीं लगी दीदी, रिंग बड़ा घर बोला। नाम से आहे। नोनी, ओती आती तभी पहुंची नहीं रहती तभी। वही तो कहा था, पहुंचे नहीं रहते ना अभी। देखिए, हाँ ना हट रहे हो। गन्ना। 10 रुपया। मामा, तोर मोबाइल दिखाबे का एक कन? लॉक। क्या काम है बेटा? फोटो बस तुम। ये ले। ए, तो इतना रुपये नहीं करत, अपन ऊपर जावे नहीं करत है। वही दे। हाँ, और चश्मा लगे धर के ला ले। एको कम नहीं करत। दे बैला छे वाकई में भाई। उतरबे नहीं करत हो, तबियत में ठीक नहीं लगत। गन्ना खाबे रे? गन्ना खाबे? गन्ना? सब झन खड़ा हो, फोटो खींचूं सब झन के। सब लोग बता दे। दीवानी कहाँ से नहीं आई? ये देखना, ये मतलब। हाँ भाई। नानी। देख, रहन, मोर मुंह ला ढाकत धर, नहीं लगे। ये सुनाई लइका मन के आए, मोर बुरा हाल। मोला बने नहीं लगे। चल, गाड़ कपार ला, बड़े प्रधान ला मार। कैसे लगिस? हाँ, तो कैसे लगिस? आनंद लगथे भगवान के दरबार में जाबे तो गिरा। एती देख के बोलना है, ओती नहीं, एती। कैसे लगिस? कैसे लगिस? भगवान के दरबार में आएन तो अच्छा लगिस। हाँ। हैं, सतनाम पुरष के दरबार में आबे, बने लगथे बेटा। जीवन सफल हो गे, नहाएन गंगा मैया में तो। कैसे आहस? कोन बताइस? हमर भाई बताइस, मुरा था, तो आएन, हैं? और पंचराम हा नानी से अपन गाड़ी घोड़ा में हमला चढ़ा के। हाँ। हो गे बेटा। अब कोन हे तेला पता नहीं, कमान के। तो थोड़ा बहुत ठीक लगिस? थोड़ा बहुत ठीक लगिस? वाह। नहाए से? गान घोड़ी सुखा कखन होरी हो जाही रे, वैसन तो भगवान पता ही। हैं? नहीं, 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 नहीं। हमर शरीर सही रही, तो हम आज नहीं पाई बता। बहुत गलत, हम आगे जा, अब आगे तो हाँ, हाँ। सही है, कुछ प्रमाण पाए। प्रसाद पाएन तो आनंद लगिस। प्रसाद पाएन आनंद लगिस। गंगा मैया में नहाए, सफल होए हमर शरीर हा। आय? अउ का होना बेटा? आय? चार संत ला देखे। आय? ऐसे होथे बेटा, जाने? नाती पोता, भतीज, भाई, बहिनी, सब आएन देखे ला। ये घर जाबे त नहीं, ये दत्ता कन प्रसाद लेके देबे बेटा। घर में, ये तो मुसी। हाँ। दउआ। मैं तो वीडियो बनाते हैं। या। कौन था? तीन घाव है तो अच्छा लगिस ना। बढ़िया लागिस ये बोला था। हाँ।